बतावा हो इहे कहाला कि आपन आपन होखेला या ना ना होखेला। आए आज हमार जनमाल का बाटे त हमार दुखवा बुझताटे न। ई 2 दिन हां आव तरी स न त एकदम सने सोचा तरी स कि सब हमारे घर में चलती चलो। हां त हइसन बाजे बाजे ना दे। बाप रे बाप यही जे हमार बेटा दुख बुझाता लेकिन हमार पतो हम का बताई कामना देश से आइल बाड़ी बछिया। केहू का भगवान बेटा दे तो हमारा बेटा लेखा कि जहाँ साल भर जिए के वजह 2 बरिस जिए। हाँ सही कहल बा कि आपन बढ़िया रही तो केहू कुछ कर नहीं खे सकत। आज हमार लइकवा निमन बाटे तब पिता के रह न जातरी। आए आज उहे लइकवा ना निमन रहित तो ओकरा कहला में हो जाइत कि ना हो जाइत। बच्चा हमारे माई खैलू ह ए माई हई कैलू ह ए माई हऊ कैलू ह। हाँ तो हम अपन लइका के ना तब हम एथु बुझतानी। बताव हो ज्यादा है भगवान हमारी बच्चावा के बुद्धि विचार ऐसा ही बनौले रह। एक पता हो बारिश कि मर्दों के इतना अच्छा से एथु के सिखा पढ़ा के बढ़िया से रखले रह तरी स। हाँ तो लइकावे निमन बा पतो ही खराब हो गई। का हो गई काहे माने ऐसे टेंशन में बाऊ तो अरे मेहरारू बताव ना ढंग से बोली ना बतियाई। हैं तो बताव हाँ हम का करे तो सुख बुझतनी हम कुछ बुझतनी तो तब एकरा से बढ़िया का जरूरत बाटे एथु कइला के। माने आंटी करती है का आंटी करत नइखे हो। आज तू निमन बाड़ा तब न निमन ना रहत मौगड़ा रहत त तू तो ओकरे खाला में ना पड़ जाइत। हैं का बाड़े रे अब रहे दे छोड़ दे जाए दे। तोरा के बोली हां लात के देवता बात से थोड़ा ना मानेला लाते से मानेला। का भेल जी है ना की स का कोले बस माई के रे पूछ ओकरा से क मुनर के मुंह बनावत या हम का ओकर बनवले बिगड़ले बनी। आज तू निमन ना रहते तो तोरो का सिखा पढ़ा के वही ना करी त। अरे हरामजादी बताओ ए जना की स मेहरारू हम का कहनी हम कुछ ना कहनी का कहनी है जात त हिंग हिंग मुंह चमकावतरी। रहे ना दे रे रहे दे कैसे मुंह चमका दिए माई बा हमारा परान ले ले सीखे वाला रहे त आंखियों की गोर त सीखी जाई। वर लेखा मुंह हमारे एजा सास रली ह कि हमार मर्द भले जानी मानी चाहे ना मानी हम अपनी सास के बाप रे बाप सब ना आज हमार सास हमरा के लेके तना एथु कइले बाड़ी। रहे द छोड़ द सिखा द कि ढंग से रहे के बता रह सिखा द। हरामजादी हाथ उठावे के कहतानी साला के देही में डर होखे के चाही। अरे जाय दे माई अब ना बोली हम जाते तनी खेत पर पटावे खातिर। देख बाबुआ अपना और से होशियारी में ना रहबा त आजकल का त खिया के मती मार दे तरी से जानल। अरे हाँ। पूरा भरोसा बानू हमारा पर हाँ हो हमार लड़का हवा हम जन्म देले बानी त हम अपन बेटा पर भरोसा ना करब त है 2 दिन पर भी हम एथु करे जाइब। हां टेंशन मत ले माई बाप बतावा 9 महीना पोसा त पाला त बियाह शादी करत अब माईए के ना जनिया स मनिया स त कैसे का होखी। खाना उना खइले हो का खातनी हो का खातनी। चल पहले खाना खो तो हम जाई बाद में खेत पर जे दो नतिया के हमरा के डांटो त हम चुप बानी खाली अपन कहल वचन निभावतनी न त मन तो कोले सनु की झोटा पेर के दांते कट के मुंहवा लाल कर दी दो गला के ओ जेबरा न ओकरा के मोर के घुस ओकरा के फोरनी दिमाग त हमरो नाम न हमरा के होइसे कैसे बोल देला स नतिया। हैं ओ बुढ़िया बलवावतिया कहां बाड़ू आवा तर करेजा पे दाल दरे खातिर रेडी बानी। अरे तो दाल काहे के दाल का बोलत रहलो का कहत रहलो अपन माई से का साबित कोई चाहत रहलो घरी में तू बता दो ना तू बताओ तुमरे के का कहता ना तू जतला होड़ा हम कैसे चुप हो गनिया हम ही जानत नहीं बताओ बताओ नु न तो मार के तोड़ दे हम माई भी का भइल कैसन दर्द होता दुखाता हैं ओ सही हमरो दर्द होत रहा है हम कैसन बनी हेमा मालिन लेखा। अच्छा तो सुअर के रहे माई भी कहनी है थोड़ा सा माई भी कुछ कहबे सुअर हनी रे अरे नतिया तू मार के उड़ा आइए दे हम जान तड़ू कनिया उठी हो गइल हो गइल ए भैया रे लाज बाजी मारते रे मरवा बतानी ई का कहताड़ू हो भगवान मरद के केहू मारेला हो झर ले ना गई कहां घर में लाजे शरम नहीं के अरे का हो गइल हो उ सीरियल कब का हमारा ना सीरियल देख ए जाना तड़ू एगो फिल्म देखनी है तो कहतन कि का के हमें करत रहसन तो कनी कि देखी ना गुंडावा होइसे माने मारत रहसन अपने में
मरद के केहू मारी हो कने हुआ चुतिया न दूसरा के बने हमरा के ना ठीक बा हमहू जाना तनी घर में लीला कई दिन से हमहू देखतानी बुझा गइले अरे लाज ना लगे अब लइका लगे से आनु भइल संजी पसरल बानी चार ए तो हम कौना के बेटी बहन धरे गई के हमरा लाज लगी ए कने तू ढेर बोला तड़ू जान लू अपन मरद मेरा सुख दुख बतियावत अंजे काजी हाँ जी। आय अब तू दुगो रोजी रोटी के चक्कर में मैं तार दूसरे सुधाता बतियाई कहां से अगलो से खेलवाड़ी अरे तो तू खाली पता लगा चलत रहली सन पता लगा तू कि का करत खेलवाड़िया अपने घर में घुस के का समाज के सामने मरबे तो कोई का कही चिप दे मभी मारा के नाम ले तोड़ा चिप दे मन आती चिप दे हम सुअर सुरन हम आय दिव्या भारती है हेमा मालिनी है ओ सब हमरा पसंद नहीं किसन हमरा के कह अमर पाली मोनालिसा ना बन मोनालिसा कह दा काजल रगवानियो कह दा अक्षरो कह दा हमरा ई सब पसंद आवेली सन हां आवेली लोग एगो बात कही हाँ। जौन तो रोल बानू और देश मिजरा वाला रोल करत रहे हमारे साथे तू अब गलती हो गई जाए दे अरे काजल रगवानी है तेरे मर्दे देखी हमरा बुरा लागेला जन्नी रोरा माइक के आगे नु रोरा हमरा के जोने मन तोने कह देवेनी अब ना नु कहम उठ बैठ करो कि ना कहब आज तक उठा दिक्कत होता का उठे बैठे में दिक्कत होता टे ओ लो हाँ हो गइल अब गीत बजाइनू जा लेकिन जल्दी आई हो फिर मरबे मारम अगर जे सुन लेनी अपना बारे में बुराई दूसरा के मुंह है तो सोच लनु कि तोर गर्दनिया रेत दे हम अइबो ना करम आ निमक छिट छिट के अपर परवाइम अब तो ने ठीक करे अभी चिन्हते नहीं कनी कितना चंडालिन हम होन तो यही से कहनी है कि जाइम ना तो तोहरे घरवा मिली तब तो तुम ना करते बड़ू कि उ चीज हइल ही नहीं खे अब का सुना ना तोहरे घर से हम ले गए रही अब नहीं खे तो ओकर बातें अलग बाटे वो अलग तोहरे घरे रहबे कहलावे तोहरे बुढ़िया चार ओरे थु देत रहली बाग जी हमरा कहे रही त हम देती ना हाय मन हम बहाना करम ना मने धो के और में धो दो ना तो निखर जाला पनिया जनलू अब हमहू सोचतनी कि जाइम ना ते बेरी के हमहू बड़ के किन के लेके आई का तो कर नीमने ना मामा हो हते ते बिल रहेला भगवाना नियर हत रहेला का कहतनी जी अच्छा आई बताई कल रो घरे खूब हाल सुनत रे का भई रे झगड़ा करे का भई रे घरवा ओही ए बचिए तू हूँ ऐसन बात ना बतिया दिहलू हमारा घर झगड़ा माने हमारे घर के कर से झगड़ा होइयो बेटा हमार तो जानते बड़ू के बेटा हमारा गौ हवे देखी जी, आ पतो के तो पूछबे मत कर तो हमारा घर कैसे झगड़ा हो जाई देखी जी अम्मा जी कोई कतनो न छिपावेला न तो कोनो बात छिपेला हाय ओसे बेनो बुरा मत मानम लेकिन गांव घर में हाले न बाटे रौरो पतो ही के हाँ तो पतो है के लामा नियर हाला हो सकेला लेकिन हमार बेटा सरवन हमन जान जाइयो के कर बेटा खराब रहत सन बेटा त नि मने पतो ही न एथि रहत सन बेटा तो सरवन पहले ही बानी रौदा का हो करने ठीक बाड़ू हां जी हम तो ठीक है तू का करे एलू हो हम ये बतावे रोनी हां कि जो हे जा बतावे एलू हो का बताई जहां रौदा जाइन जो है ना बताइबे त का बोल अभी कनी घर लीला होता जानलू अरे मने आज लीले ना भइल अब लीला होता कनी परल बाड़न ठीक नु अच्छा। लाते दे रहल बाड़ी ठीक नु गोइनी अन तकते कि सीरियल में के देख के करतानी चूतिया हम हई रोज घर में ऐसा ऐसा डुगी डर में होता न कहियन त का कह सुनाला रोज दुए दिन पे सुनात रहल तारा घर के त हाले बटे पूरा गांव में आहो। बाकी मौगी मारता रहे ओकरा के सुमितवा के जानते नहीं खी है के देखो तनी न एक से एक आदमी बटुए छिपाए वाला ओहो त ई नतिया एकरा के हम का खियौले पियौले बानी हो आ छोट रहे त मार जने करा के कर बाप सेरोलेक्स बोनबीटा कैम्पलान सब पियावल खियावल आ नतिया का जोर कहां चल गेल बाकी मेहरारू से पिटा ताटे जोर त बइए बा लेकिन मेहर मौगो त एगो जगह पर आदमी रहेला नु कि सब सयान से घर में बेटा बेटा चल पूछी चल के का जी अम्मा जी अभी से रौरन मतलब का हम दूर के बानी ए तो हम नहीं कुछ जाना तो हम काहे तू करब हमर लइका हम देखा पतो पर लाना नियर विश्वास होता लेकिन लइका पर हमारा विश्वास नहीं के होख बाहरी कोई जाई तनु देखी हाय हम तो चल गुनी हमर मर्द की बतावा अभी हे रह गइल बाटे आ इहो हाल हो गइल बा का अब तो मेरो कनिया
अरे रोज के इहे लीला बा अपने ना झगड़ा अब हम ऊंचा आवाज में तनको बोल दे मुंह त लगन के बाप माई पर नहीं रेखे कि बापा ये तोर सिखा के भेजेले बा भईवा तोर ये सिखा के भेजेले जाना तानी जी। उ लीला लगइले बड़ा सन कि का कहे के अरे एकदम निटू घर भइल बा। अब तो अब देखो तनी है बुढ़िया कितना छिपावत है है देखो बात जो रहले ए, छिपेला ए, है कनिया, हम तो रहे हरो कि- बारे में सब कुछ देख कितना बढ़िया हो जनु है हम ना जानता ना रहबे के में हम मर्दावा त अलगा हमारे रहो, ठीक बा कि जनु, बाहर हैं। बावा ना बस महीना दिन खाता पर बाहर मर्दो निमन हवा ना देखो तोहरो बेवर कितना अच्छा हटू अब पता बा अलगा हो बुझे एगो मेनू है रहबो न तो गुजारा हो कि रोज रोज लड़त दसन तहार मर्द बिहार से कमात बाटे धमात बाटे आजा तनी हां मुझे तनी दादा हमरा तो असंग ज्यादा देर रात जाई खेता रे हां सांझी के आइम ठीक बनो घरवा हमरा भौजी सबसे मेहर ऐसन तोर भौजैया आया कहत हां अरे ना रे अतिया अरे हम कहानी रे हम का खातिर लेल बस बियाह करे हमरा के हम का हनी हमर कोनो इज्जत नहीं करे अच्छा एक कोनो इज्जत नहीं करे एक मिनट सुन ना रे का कहत ऐसन कि तार मर्दा कहता कि हमर मौगी नु करिया बिया दातुल बिया करी बन त का हो गरे नती तरक बना के ना खियौनी रे आ चटक जीव चटकारे ल नती उतासे अरे मेरी बात सुन ना रे सुनाओ साला जब ले बिया बोल तब ले कहते कि हमार बात सुन लेकिन सुन ले ना आज सुन ले तनी आज तोर लास्ट दिन बस सुनाओ काते कहल चाहते ए सुमिता ओए बना देले नु ओबा फिल्म में चलता को फिल्म चलता टे सोले ए नती मौगड़ा त तू बड़ा है सुरता वाला दोगला हैं दोगला तू मौगड़ा ना बड़ा हैं मेहरारू सल्ला से खाता रह एकर मतलब तू देखावटी करत हो हकुल ना हैं ई तोहरे ना कपार पर चढ़ल त कौन भणवा ऐसन मर्द होई रे हैं कि मेहरारू लतिया ये स्वामी जी। बर्दाश्त करी काहे जी हो गइल कितना अच्छा लगा तनी रवा ना अभी तारा के मूत के नहवाई टेंशन मत लो हम त जान पगला ले तो गला की ना। तू हमर लइका हो त कम से कम तू नीमन बाड़ लेकिन तू देख ले तो करो सब बहल बाड़ देख लेनी नु चलो अब भैया जी बहल लाज ना बाड़ लगेला जी बहुत दिया लेकिन हम विश्वास नहीं की करत होइए नहीं के सकत हम का जानतन की भणुआ बाड़न लकीऊ मेहर का गुलाम बाड़ा दो ए ढेर सुन लेनी मरद मेहरारू के झगड़ा में रे के कहे वाली हनी कि भड़ुआ बाटे आई 76 बिया हां ई भड़ुआ हां मरद मेहरारू के झगड़ा में तू के कहे वाली है कि भड़ुआ हां ई भड़ुआ हवन अरे हम बेरुआ नहीं भणुआ में गिनती कर दिया भणुआ हा बर्दाश्त करो त दूसर मार चप्पल से मार की मुंह एने के ओने हो जाई जल्लू चप्पल से मारबू जा ए नती जा मोल हमर पानी फिर गई जल्लती गई साला मौगड़ा हो गवा त सौरे में नमक चटा के चट दे मुंह आ देले रहती चल जान जा ले मुंह बाबा तेरे भावेल मछरी लेका सुन ले मरद के आगो अरे झाड़ू लगा तड़ू हम अपन स्वामी जी के कितना मानेला का जी चले तो के चाय बना के दे कातना स्वामी बाड़न आ कातना तू धर्म पतानी बाड़ू दोनों जना उहे बाड़ा जा जैसे तू दोगाली वैसे ई दोगाला मौगड़ा अपन मुंह काहे गंदा करतनी तनियो से तो शर्म करी बेटा कान्ही तरे आ गइल अब देख ले इंटरनेशनल बेइज्जती तू करैले हमरे बड़े के जइस तू हमर बड़ाई करल क देबा हम तेरे के मारल छोड़ देम हमर ठीक बा हम करिया बानी हम मानत नहीं कि करिया बानी हम मानत नहीं कि हम दातुल बानी माने हम आदमी ना हम इंसान ना हम मानत नहीं कि हमर गोबर लेखा मुंह बाटे हम आदमी ना नानी आज जौन सुंदर बाड़ी सन जौन सुशील बाड़ी सन को दिन तारा काम आवत सन तनी बता दे हमरा के हम तोरा कदमी नु कोने भैंस कोनी है का कबो अरे माने कोनी है ना कोनी है माने हम भैंस हो गई नी चलो वो ठीक बा लेकिन हई भैंस के हई गोबर मुंह के हई खराब आदमी के छोड़ के तू दूसरा भी काहे बैठे तोड़ा तू काहे हमर बुराई करत तोड़ा आय अब ना कर अंदर तो नहीं मानिला हम लेकिन का कोई मारी ना बहुत दुख लागला चली गोड़ लागत नहीं चली चाय बनाओ तनी चली पी ली मरबे ना नु